दोस्तों, वॉइस ऑफ इंडस्ट्री पारां हिकु नओं सिलसिलो शुरू करे रहिया आहियूं। अॼु जी ॻाल्हि जो मौज़ू आहे ॿार जी तारीफ़ कयो। असीं जॾहिं बि कंहिं ॿार खे चङे अंदाज़ में सुञाणंदा आहियूं त दरअसल असीं संदसि ख़ूबसूरत ज़हनी परवरिश, ख़ुशि इख़लाक़ी ऐं सुठे सिखण जी तरबियत में मददगार हूंदा आहियूं, जंहिंसां दरअसल संदसि इज़त नफ़्स तयारु थींदी आहे। कंहिं बि ॿार खे बहितरीनु महसूसु कराइण लाइ ज़रूरी आहे त संदसि तारीफ़ कई वञे। इहो अहिड़ो त हसीन अहसासु आहे जॾहिं तव्हां कंहिं ॿार खे इहो अहसासु ॾियारियो था त हू केॾो न चङो आहे, तव्हां ऐं हू ॿई ख़ुशि थियो था। जे तव्हांखे को ॿारु न आहे त ॿाहिरि निकिरो ऐं को ॻोल्हे वठो। भाइटियो, भाइटी, पाड़े जो को ॿारु वझ मिलेव त तारीफ़ ज़रूरु कयोसि। खेसि बि ज़बरदस्तु लॻंदो ऐं अव्हां बि भलो महसूसु कंदो। दोस्तो, असांजी इहा ॻाल्हि अव्हांखे कीअं लॻी, असां सां ज़रूरु शेयर कजो ऐं पंहिंजी राय सां आगाह कजो।